शर्मा विष्णुर्ब्रह्मः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वामेव प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्ष ब्रह्म वदिष्यामि तदं वदिष्यामि तन्मावद तद्भक्तारवद अवतु माम् अवतु भक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः शन्नो मित्रस्य पर्णः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुर्ब्रह्मः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वामेव प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्ष ब्रह्मावादिशं प्रथमवादिशं सत्यमवादिशं धर्मावावेद आवेद भक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वे जनाः सुखिनो भवन्तु అమ్మవారి దర్శనం తీసుకొని కలగలరు. అలాగే రేపు ఎల్లుండి అనగా 29 సోమవారం రోజున సరస్వతీ దేవి అలంకరణ కాబట్టి